हेलो जी, राम राम सारयां, स्वागत है आपका मेरे एक और मिनी ब्लॉग में। मेरी थोड़ी तबीयत ख़राब है तो आवाज़ चेंज हो रही है। सवेरे मैं उठी तो आव थी बारिश, फिर मैं नीचे गई, जाके पिया मैं नॉर्मल पाणी और खाए कुछ ड्राई फ्रूट। फिर मैंने चाय चढ़ा दी थी, चाय पी के फिर मैं काढण लगी थी झाड़ू, और झाड़ू काढ के फिर मैंने पोछा लगा दिया था। फिर बाहर खागड़ आ गया था, मैंने उसका आगे दलिया टिका दिया था। फिर दलिया खा के यो तो चल दिया था अपना रास्ता, और फिर मैं भीतर आके धोण लगी थी आंगण। फिर मेरी माँ मेरी चप्पल ले आई थी, चप्पल टूट रही थी। फिर मेरी माँ तीन जोड़ी लेके आई थी, पसंद तो मेरे कौन सी भी कोनी आई। फिर बाहर बच्चे क्रिकेट खेले थे गली में। फिर जसवी बोली, "मम्मा, मैं भी खेलूँगी।" मैं, "भाई, खिला दो इसती भी और एक बॉल मन्ने भी।" फिर मैं खेली थी, फिर जसवी बोली, "मैं दोबारा खेल लूँगी।" फिर जसवी दोबारा खिलाई। फिर बारिश आ गई थी, हम भीतर आ गए थे। फिर मेरी माँ आटा लगाव थी, जसवी बोली, "दादी, मैं लगवाऊँगी।" फिर मेरी माँ आटा लगा के बनाने लगी थी आलू के परोंठे। मैंने बना दी थी मेरे खातर चाय, चाय के साथ मैंने परोंठे खा लिए थे और ऊपर आ गई थी वाइपर ठा के। फिर मैंने कर दिया था ऊपर का झाड़ू पोछा, फिर नीचे जाके धो दिए थे रोटियां के बर्तन। बर्तन धो के फिर मैंने कर दी थी रसोई की साफ सफाई। सबने रोटी खा ली थी। फिर मेरी माँ दिन में सब्जी लेके आई थी, वा धो के सुखाई और फिर मैं ऊपर नहाण आई, नहा के फिर मैंने दोपहर वाली चाय चढ़ाई। फिर चाय पी के मैंने कर दी थी सब्जी की तैयारी। सब्जी में बनाई थी तोरी की सब्जी और फिर मैंने आटा भी लगा दिया था। आटा लगा के मैंगो शेक भी बना दिया था। इतने मेरी माँ काढ ल्याई थी दूध। फिर आके मेरी माँ दूध ओझण लग गई थी और रोटी बना दी थी। फिर मैंने रोटी खा ली थी। आज के ब्लॉग में इतना ही। राम राम।